नमस्कार भाइयों, भोजपुरी समाज भैया के प्रणाम बा। हम गायक दिनेश लाल यादव उप्र नायिका निरहुआ आप लोग के बीच में एक कारहुआ धुन में लेके आवत तानी जा। और पहले देवी गीत आप लोग के बीच में गायल नायिका निरहुआ एंटरटेनमेंट कंपनी के तरफ से अच्छा प्यार दुलार मिलल। हमरा के आशा नहीं थे, पूरा विश्वास बा कि आप रहुआ लोग एहो गाना के उतना ही प्यार दुलार आशीर्वाद देबा। हम एक्टर एंड सिंगर दिनेश लाल यादव तो कौनो मेहरारू कौनो अपने मर्द से चिट्ठी में लिख के भेजले बा। तो कैसे भेजले मास्टर भैया आवत महाराता जवानिया यू फनवाए बाला तब हम तूफानवाए बाला महारता जवानिया है तूफानवाए बाला। गावना कर राजा चल गईला तू बहरा मानता न पूरा होल दिलवा के हमारा। चाट चाट टूटता बटनिया ये बालम, चाट चाट टूटता बटनवा ये बालम महारता जवानी है तूफानवा ये बालम। पैसा के चलते राजा गैला तू भुलाई चढ़ली जवानी दिहला गिया लगाई तू पवन भाए बालाम कहिया ले तू पवन भाए बालाम महाराता जवानी है तूफान भाए बालाम महाराता। राजा था कुछ करवैया बड़ा साझवा सबेरवा पियऊ देवर डाल फेरा नायिका निरहुआ रजऊ डाल चाहे डोरा बालम के बोलावे है मयनवा ये बालम महाराता जवानी है तूफानवा ये बालम।
पनवा